ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन ले अपील करिन हे कि ओमन हैशटैग इंडिया सपोर्ट्स सीएए के उपयोग करत नागरिकता संशोधन कानून बर अपन समर्थन देवंय। ओमन ह आज एक ठन ट्वीट म किहिन कि ये कानून ह पड़ोसी देश म प्रताड़ित शरणार्थी मन ला नागरिकता दे जाय के बारे म हवय, काखरो नागरिकता खतम करे के बारे म नइ हवय। नागरिकता संशोधन अधिनियम अउ राष्ट्रीय जनसंख्या रजिस्टर के समर्थन म आज दुरूग म एक ठन रैली निकाले गीस। सांसद विजय बघेल के अगुवई म ये रैली रविशंकर स्टेडियम ले शुरू होइस, जउन ह शहर के आने-आने रद्दा ले होवत कलेक्ट्रेट पहुंचिस। ये रैली म वैशाली नगर के विधायक विद्या रतन भसीन के संग बड़ संख्या म लोगन शामिल होइन। ए दौरान सांसद विजय बघेल ह लोगन ले नागरिकता संशोधन अधिनियम के समर्थन करे के अपील करिन अउ राष्ट्रपति के नांव एक ठन ज्ञापन कलेक्टर ला सौंपिन। एती कोंडागांव जिला म घलो नागरिकता संशोधन अधिनियम के समर्थन म चौपाटी मैदान ले जागरूकता रैली निकाले गीस। एखर बाद चौपाटी मैदान म एक ठन सभा के आयोजन करे गीस, जेमा लोगन ला ये अधिनियम के बारे म जानकारी दे गीस। रैली म शामिल मनखे मन राष्ट्रपति के नांव एक ठन ज्ञापन एसडीएम ला दिन अउ हिंसक प्रदर्शन करइया लोगन के खिलाफ विरोध जताइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि प्रदेश म अब हर बछर राज्योत्सव के साथ राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के आयोजन करे जाही। ओमन किहिन कि राज्योत्सव 5 दिन के होही। एमा पहिली 2 दिन राज्य के स्थानीय कलाकार मन ह अपन कला के प्रदर्शन करही। उहें, बाकी 3 दिन तक राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव होही। राजधानी रईपुर के साइंस कॉलेज मैदान म पाछू 3 दिन ले चलत राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव काली सिरा गिस। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ये महोत्सव ह इहां के परंपरा, इतिहास अउ समृद्धि ल छत्तीसगढ़ के परिकल्पना ल साकार करे के काम करे हे। ए आयोजन ले विदेश म घलो लोगन इहां के संस्कृति ले परिचित होए हें। ए महोत्सव म विजेता टीम मन ल 41 लाख रुपया के राशि इनाम म दे गिस। छत्तीसगढ़, ओडिशा, बिहार अउ उत्तराखंड के नर्तक दल मन ल आने-आने श्रेणी म पहिली पुरस्कार मिलिस। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ म पहिली घांव राखे गे राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म 25 राज्य, तीन केंद्र शासित प्रदेश के अलावा छह ठन दूसर देश थाईलैंड, बांग्लादेश, श्रीलंका, युगांडा, बेलारूस अउ मालदीव के करीबन 1800 कलाकार मन ह 125 ले जादा कार्यक्रम के प्रस्तुति दीन। प्रदेश म शीतलहर के स्थिति ल देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो जिला कलेक्टर मन ल समुचित व्यवस्था करे के निर्देश दीन हे। ओमन ह अधिकारी मन ले किहिन कि महत्वपूर्ण जगह म अलाव जलाए जाए अउ रैन बसेरा मन म घलो कंबल, चद्दर अउ दूसर जिनिस के व्यवस्था करे जाए। मुख्यमंत्री ह यहू किहिन कि शीतलहर के सेती कोनो भी प्रकार के जनहानि झन होवय अउ जरूरत पड़े म नवा रैन बसेरा के व्यवस्था करे जाए। प्रदेश के किसान मन ल सिंचाई सुविधा के फायदा देवाय बर सिंचाई विकास प्राधिकरण बनाए जाही। ए संबंध म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आदेश जारी कर दे हें। ओमन किहिन कि सिंचाई साधन के विकास करके मिशन मोड म काम करे के जरूरत हे। एखरे सेती छत्तीसगढ़ अधोसंरचना विकास निगम, सीआईडीसी ल सिंचाई विकास प्राधिकरण बनाए जाही। बस्तर संभाग ल मलेरिया मुक्त बनाए बर 15 जनवरी ले 14 फरवरी तक मलेरिया उन्मूलन अभियान चलाए जाही। ए बात मुख्य सचिव आरपी मंडल ह आज मंत्रालय म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले जिला कलेक्टर अउ प्रशासनिक अधिकारी मन के बइठका म किहिन। श्री मंडल ह किहिन कि मलेरिया उन्मूलन अभियान म बीजापुर, दंतेवाड़ा, नारायणपुर, सुकमा, कांकेर, कोंडागांव अउ बस्तर के हर घर, आश्रम, छात्रावास अउ पैरामिलिट्री कैंप म स्वास्थ्य विभाग के टीम डहार ले सर्वे करे जाही। एखर बाद हरेक सदस्य के खून के जांच करे जाही अउ मलेरिया होय म ओखर इलाज शुरू करे जाही। ए काम बर 1720 दल बनाए जाही। बइठका म श्री मंडल ह किहिन कि शहरी क्षेत्र म सफाई व्यवस्था सुनिश्चित करे के संग लोक सेवा गारंटी अधिनियम के क्रियान्वयन करे जाही। एखर अलावा राष्ट्रीय राजमार्ग अउ सड़क मन के तीर के गांव अउ वन क्षेत्र के गौठान बनाए के काम म तेजी लाए जाही। प्रदेश म ए बखत अब्बड़ जाड़ पड़त हे, जेला देखत स्कूल शिक्षा विभाग ह रईपुर जिला के स्कूल के समय म परिवर्तन करे हे। जारी आदेश के अनुसार प्राथमिक स्कूल के समय बिहनिया 8:30 बजे ले मंझनिया 12 बजे तक अउ मिडिल स्कूल के बेरा मंझनिया कुन 12 बज के 45 मिनट ले संझा 5 बजे तक होही। ए आदेश 10 जनवरी तक सबो शासकीय अउ निजी स्कूल मन म प्रभावशाली होही। उहें, सूरजपुर अउ बलरामपुर जिला म जाड़ के सेती स्कूल मन म 30 दिसंबर ले 2 जनवरी तक छुट्टी घोषित करे गे हे। उहें, 3 ले 14 जनवरी तक प्राथमिक अउ मिडिल स्कूल के बेरा म घलो बदलाव करे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।